लो घर में लिया के माटी रखल कहाल के तनी फोर फोर के एकरा पे पानी डाल के सान के गोले गोले बना के धो दियस। लेकिन ना कोनो के चिंता बा, कोनो के चिंता नहीं खे, खाली जोने के मिला त खाए के भर भर थरिया ना ओतने हन खातिर ढेर बा। तो उनका खाल ना बंद कर देबे तो देखिया से हमरो नाम सिवनिया नहीं खाओ तड़ी सन। ये आदमी तन घरे से लेके बहरे से लेके पूरा काम कर, नौकरानी बटले ना बाड़ू, बहरे से लिया के ढो ढो के कपारे घर में रख देता नहीं। तो बोले उनके बताओ उनके जांगर में ना हौ पोछैलावा टेढ़का पिलुआ परिया संतन का जांगर में घून लग जे जान त नहीं खुजत। राड़ो लोग जनते घर में काम धंधा पे पड़ल बा, पलंग तोड़त होय सन घर में सूत के, और कोनो काम धंधा बा नहीं के। बस भतार घर में एसी लगा देले भाई, हमका दुनिया राज ओतने में बाटे। बस चलत ना त घर में जो लाइट का करा घर में एसी चलता, लाइट के तारे के से काट देती। लेकिन हमरा लोग भी नहीं खन कर कहां से बाटे पता चलल कि गोइनी काटे मार दे हमरे के लाइन दादा केकरा पे लाइन मारतल हो आ गई सवत कहीं कत बाक भौजी तू त सवत मत बनाता बन जिम त लगो परपराए लगी तार ना। अच्छा तार मन बा सवत बने के ना तो बन जा, बन जीबू तू पहले के जगह सुत जीबू ढेर मजा ना कनी देख तो मुंह में घुस देबो बहिने। अरे तू न गतड़ू के सवत बन ये मटिया लेके का फोरो तड़ू हो। अच्छा बुझी जरो रे बता घर में लिया के ढो के कपारे पे रख देल और भैया लेके अइलन हम लेके नहीं आई घरवा में सूत के का कर देछन के सान के पीट के सान के रख नहीं सकत है छोप सकत है। द तू फरार बटला ही बड़ वही से वो छोड़ देले बड़ी जा त कर। हां त हम फरार वाली बुझी जी त घर बाहर सगरी कर कर के देतानी। एक जने महारानी जी जना त के और खी का बच्चा पैदा करे वाला बाड़ी। अरे तो उनका कर जाता का तो तारा के बिना आला तरह के गिलास के पानी उठा के ना चुप रहे रोवा त जना त के मार कर मुंह पर अबे बेखी लग जाई। समझ लो हमार लेके जाओ के करे ना ते घर से पूरा काम माज धो बनाओ खियाओ कर कुल करत रही। खोल दे बेदवा ना तो करे हटी रहो हमर तो चल जी जिगले। हां मैं के बोलेले ना रहलु का 3 महीने 4 महीने पहले ही। अच्छा के बात बता रहो के काहे खातिर बोलेले रही रहो के बोलेले रही कि बबुआ होइत रहो कि नेक दिए ओ करे खातिर बोलेले रही छिरत रहो कहीं नेक तो भुला गइलू बड़ा हाथ चुकी दे दलु नाक में के छुछिया होइसे हो गए काने त हमरा जौन जुरल आटल तन देहनी ऐसे तो मुंह ना खोला नी के देखी तार जुरे लाटला कहिया ए बुझी जीरो से हमरा जीतबे ना करब हम जीरो से। हां मान तनी छोटकी भौजी बाड़ी तनी शरीर ओइसन बाटे तो तनी क देबो त का हो जाई शरीर का कहतन तनी खड़ा होके मतलब लड़िए जा जे ने तल बाहर आई लड़बू का आई लड़े के बात कहतनी लड़ा रवई पता है कि पहले के जमाना रहे ना कि कैसे हूं बाल बच्चे चलतो फिर तो पैदा हो जात रहस। आज के जुग जमाना जाना तनी कि कितना महंगाई बाटे तो कोई द कि तन की चला फिरा माने काम के मौस बाकी बना काम होई ना। देख ली बुची जी हम कहते तनी हम बारे बारे काम करतनी घर में का काम बनावा खियाओ इतना तो उनके करही के पड़ी। ठीक बा एगो बात कही तू तो जाना त जैसे लागत ना कि तू महान बड़ू केतना बड़का तू तो जाना त कि ओकर सोवत बन जीबू। ठीक बा ओ तड़ू मुंह लगे हमरा। हां खूब देख चमकते चलेली लागल देह चमकते रहता हमेशा। देख जरतली कोई दिन ना पोल खोल दे ना त इनकर माय मुंह बवा जाई। हम आके या करतनी कोहरत रहली ओ त माय ओकर जियत रहे बोल के संभाल देलस। अब छटकी परब त कैसा लागत कि मिर्चाई लगत लग रहा है जैसे बच्चा चल रहा है हमारा बच्चा। हाँ हाँ चल रहा है। पता है आपको पापा बोलते हैं ना कि बाबू होगा लड़का होगा, लेकिन नहीं मुझे लगता है जैसे लड़की होगा। और पता है लड़की होगा ना तो नाम मैं रखूंगी शिवानी। वाह कितना अच्छा नाम है ना। हाँ शिवानी ना पर नानी नाम रख दे। उठ सूतल बड़ी सोवत कथी कथ क्या हो गया एगो लड़की हो गया आवतड़ी दर्द कर रहा है ना इसलिए हम काम करने आ रहे थे तो ओही रे दादा दर्द करत है हमनी के दर्द ना करत रहे आई है 3-4 महीने का पेट मिले के जना तक इससे वाले बाड़ू जे हमनी के 9 महीने के रहना तही जाके खेत में काम करत रही जाए। अरे काम ही करने आ रहे थे थोड़ा सा दर्द अरे पूरा बर्ता रख। हां दीदी तो लूर सहूर नहीं खे बच्चा का डर न जाई आय बच्चा डर जाई। हां एकदम दूर लसन का अदिने ना हाथी जन चिल्ला तड़ी बैठ के एगो बात कही घाम में से आवत नहीं काम करके पसीना कहता देखो कनिया हम तो से कह देतानी जुग जमाना ठीक नहीं खे कंधना ना कहनी तनी एनो टहली फिरनी का कहनी रवा का कहनी काम धंधा ना ठीक ठीक ना कतना रही तारे फिर हम तारे दे ओके वाला नहीं तुम काम ना करत रही करे देते देखी दीदी अब ऐसे मत हमके खटाई कि घरे से भी अब बाहर से भी हम ही करी देख तारे करे के परत रहे कि डॉक्टर कहत रहे कि ढेर मोटा गेल भाई
यही से तारे कहत रही कि काम धंधा करबी त तार तनी दे अथी रही एक लकड़ी के बाई ई काम धंधा करे लायक बाई हां एक लकड़ी के बाई ला बड़ी जल्दी चिरा जाई। मतलब कि जुग जमाना ठीक नहीं खे जानता हूं ना जानता जुग जमाना ठीक नहीं खे तनी मनी दर्द होखेला तो डॉक्टर बा पैसा के लेल कहे लागेला कि हां अब एकरा के नु पोस्टमार्टम करे के हां दीदी पोस्टमार्टम नहीं दीदी ऑपरेशन बोलते हैं पोस्टमार्टम नहीं बोलते। हाँ तो उहे ऑपरेशनवा मतलब कि ऑपरेशनवा करे के पड़ी एक कनियावा अभी के जुग जमाना ठीक नहीं के डॉक्टरवा नाती के बेटा सन पैसा लगे के लेल कहे लागेला नि एके तनका में कि एकरा के नु आई कथि धोनी के परसेंटवा के पोस्टमार्टम करे के पड़ जाई तो पोस्टमार्टम करे के पड़ जाई कनियावा के तनी मनी भूल चूक हो जाई करा दे हां पोस्टमार्टम नहीं पोस्टमार्टम नहीं बोलते ऑपरेशन बोलते हैं। हां तो उहे जान तो कनिया जान तो आजकल के कौन लड़का नोड़ में हमनी के रह सन घरे दाई आवत ईसन करा देत रही सन लेकिन आजकल के लड़की के नवे ले जाके डॉक्टर बा पोस्टमार्टम का दी चीर फाड़ कथि करे हसुआ खुरपी से चीर देवेला सन ऑपरेशन बोलते हैं। हां उहे आ जान तो जब ऑपरेशन हो जाला नु तो उहे का दो पेट में दर्द हो जाला तो उहे कहला कि डॉक्टर बा उल्टा साउंड करे के पड़ी। हां ठीक करी दीदी उल्टा साउंड हो जी उल्टा साउंड नहीं अल्ट्रासाउंड ठीक पढ़ल लिखल बिल्कुल बता उल्टा साउंड अरे उल्टा साउंड कहत रहे फलवा में भी कहत रहे कि हमर लेके ना चलत रहे त उल्टा साउंड करवैले बानी हमरो भाई रे दीदी हमरो उल्टा साउंड है अल्ट्रासाउंड नहीं होता है अल्ट्रासाउंड होता है। तो उहे कोनो साउंड होखो लेकिन साउंड बानू हां साउंड बा हां आ देख थोड़ा सा समझा देतानी अब तो कनियावा से काम धंधा ना करैनी कहे से कि कनियावा न अभी ड्राइवर में हवा ठीक ना। हां दीदी गाड़ी चला रही पिप पिप हां ना वो ना ड्राइवर में नहीं। हां तो क्या ड्राइवर में बाबू ना कनिया हम इतना खुश बानी नहीं बोलते हैं ड्राइवर नहीं बोलते हैं। डिलीवरी आओगे डिलीवरी में के दोनों इसने हैं। कनिया सुना तहर लेके बार डर जाई ढेर कस चिल्ला देले बानी जाके तनी तो आराम कर चाय बना के लेके अच्छा ना तू बेटा चाय क्या बना ए कनिया जाना तो तनी मनी गड़बड़ हो जाई तो उल्टा साउंड करवावे के पड़ जाई चल जा कनिया। अरे सुन है ने भोसनी कह के तो तनको गाड़ी मत दे हमरा ठीक बा तेरा समझ में नहीं क्या बात कि जुग जमाना कैसन चलत टाटे आ तिले में का हो जाता कैसे का हो जाता टे हे दीदी डॉक्टर मना ना करत रे हमर बते सुनो बात कही ओकर बाबू हां मार रुपया वाला होते ठीक है रुपया वाला बिहार पुलिस बा पैसा के दुख बा मार पैसा लोग के तोप दिहस तो ओकरा पैसा से हमरा का लेवे कटे जना करे हम शादी कोले रही और फ्री में शादी कोले रही हमरा पैसा रुपया पैसा के लालच नहीं के ठीक बा हमर कन्या सुंदर बाई नु एगो बात कान के खोल के सुन ले और कनिया सुंदर बाड़ी उ हम मानत तनी कितना सुंदर बाड़ी वो हम देखत तनी ठीक बा और रहल बात कान के